हम रानी ठाकुर आप सबके बीच एगो प्रसंग रखत बानी। यो समय के बाद बा जब रावण सीता जी के हरण करके लंका में लाइल बाड़े, तब उनकर पत्नी उनका के समझावत बाड़ी और कहत अरे उहे बात के हम पूर्वी के भाव में गा के सुनावतनी। बेरी बेरी मांग ले